जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। कइसे हवव आप मन ह? बने बने हवव ना? आशा करथव आप मन बढ़िया होहू। आज अब्बड़ दिन बाद आप मन ले भेंट होवत हे, त आज मैं बताहूँ अपन छत्तीसगढ़िया छत्ता, जेन ला हमन ह खुमरी कहिथन। संगवारी हो, आप मन के दुलौरिन बेटी सीजी ब्लॉग म स्वागत हे। तो आज मैं मिलात हूँ अपन बबा ले। ए मोर हरे दादाजी, मोर बबा। ओ लगा हस मुड़ी म ते का हरे दादा? एला खुमरी कहिथे, खुमरी। पानी गिरथे ना, हाँ। तब एला ओढ़थन। हाँ, हमर छत्तीसगढ़िया मन के छत्ता आय हा खुमरी। में खुमरी कहिथे। लगाथे दादा? हाँ? काबर लगाथे एला? काबर मुड़ी म काबर पहिनथे? बरसात पानी गिरथे नहीं गा। हाँ, हाँ। तब वो पानी ले बचत करे खातिर किसान मन, हाँ। एला ओढ़ लेथे ऐसे। हाँ। अउ खेत खार जाथे, हाँ, लउठी अउ कुदारी धर के। हाँ, हाँ। मुही पार बांधे बर। अउ बचत करे बर वो कमरा ओढ़थे, कमरा। हाँ। अउ भेड़ के रेशा के कमरा बनथे। हाँ। ओला ओढ़े रथे। अउ पानी के बचत हो जाथे। हाँ। थोड़ा भी पानी नहीं छेदाए। ओकर से शरीर ला हानि नहीं भी पहुँचाए। हाँ, हाँ। आजकल के मन ह छत्ता ओढ़थे अउ रेनकोट। अब के मन ह छत्ता ओढ़थे, छत्ता है, वो प्लास्टिक के मोरा है। हाँ, हाँ। हाँ, अब खुमरी उमरी ला कहाँ नंदावत है खुमरी ह। हाँ। हाँ, हाँ। हमार जमाना में यही चलो उपयोग करन, छत्ता वत्ता धर के खेत खार नहीं जान। हाँ। हाँ, हवा कतरो हा गरज गरज के पानी गिराए, अउ कतरो हवा गरज चले, बियासी करन, ये ला ओढ़ के, है नी, पानी बरसत रहाय अउ बियासी करन। हाँ। अउ ए का के बने रथे दादा? ए हर बांस के। हाँ। बांस के चीर चीर के, ए दे दोनों पार एसने रहिथे, ए दे। हाँ, हाँ। अउ ए दे। हाँ। अउ ए दे झिल्ली ला छा दे हे। हाँ। अउ ऐसे बांध दे दोनों ला ऐसे। हाँ, हाँ। हाँ, बांस के ला, ए, कंड़रा मन बनाथे। हाँ, कंड़रा मन ह, जेमन बांस के काम करथे, तेमन। काम करे ये मन ह। हाँ। एला बनाथे। हाँ। आगू एहिच ला ले जान गा, नांदगांव बाजार, हाँ। खेरसा बाजार। हाँ। एकर बिना बरसात आय तहन काम भी नहीं चले। हाँ। हाँ, कमरा, खुमरी, आगू, बड़े बड़े किसान मन ह नौकर लगाय। हाँ। त नौकर मन ह मालिक ल मांगय, हाँ। कमरा देबे, खुमरी देबे, हाँ, हाँ। भदई देबे। भदई एक जूता होथे चमड़ा के, हाँ, हाँ। मोची मन बनाथे। हाँ। हाँ, भदई देबे, खुमरी देबे, कमरा देबे, तब लगबो ऐसे कहिके। हाँ, हाँ। वो अब मालिक ला, वो का, बिना नौकर के काम नहीं चलना है ना, त मालिक ला लगाना रहा है। हाँ। तो कमरा, खुमरी, भदई, यानी वो जूता है, चप्पल है, भदई जूता है वो। हाँ। एक प्रकार से किसान मन के। हाँ, हाँ। हाँ। अउ भदई ला आजकल के लइका मन जाने घलो नहीं। अउ एला जानथे त नहीं जाने आजकल के लइका मन ह। कहाँ जानी? हाँ। अब तो एला पहिनबे नहीं करे लोगन। हाँ, हाँ, दिखाबे त का हरे कही। ए दे हमर घर ही से त एला देखावत हन। हाँ। नहीं दी तो काला देखातेन। नंदात जात हे अब धीरे धीरे। नंदात जावत हे, कमरा खुमरी सब नंदावत हे। हाँ। हाँ, हाँ। भली बड़े बड़े किसान मन नौकर लगाय तो नौकर मन भदई कमरा खुमरी ल मांगे। हाँ। अउ धान में लगाय मन 12 महीना भर। हाँ। हाँ, हाँ। ले न त एक घाव अउ लगा के दिखा मुड़ी में। हाँ, ये तो ऐसे लगाथे गा, ये दे। हाँ। अउ ये दे करा, उड़ाए मत ऐसे गला में। हाँ, हाँ। ऐसे रस्सी ल फंसा देथे। हाँ। हाँ, तो ऐसे चुम चुम ले। हाँ। ऐसे लगे रथे, ये दे। हाँ। हाँ, वो कतरो पानी गिरही ते मुड़ में नहीं भींगाए। हाँ। अब मुड़ ला बचाना है बस। हाँ, अब ये नहीं रही तो फिर सर्दी जुकाम पकड़ लेती ना। हाँ। हाँ, हाँ। गाय चरैया मन बस पहिनथे अब। हाँ। बड़दिहा मन हा। हाँ, अब बड़दिहा मन का घलो अब, हाँ, वो छोटे छोटे, वो नाच पेखन में अब ऐसन ढंग के ला कहाँ पहिनथे? हाँ। हाँ, वो बरदिहा मन आजकल कहाँ छत्ता ला मोर बबा के बोली हा, मोर बबा के गुरतुर बानी हा कइसे लागिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहू अउ लाइक, शेयर, सब्सक्राइब करके घंटी ला चपक देहू, जेकर ले आप मन ला मोर वीडियो मिलत रहय। अब जाए के बेरा हो गे संगवारी हो, त मिलबो दूसर वीडियो मा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।